हेलो। के बात, आप तो फोन कोनी करणा होता? तेरे तै कितनी बै कह राखी है, अक आगे तै चला के फोन ना करया कर। मैं इब अपने घर में कोनी, सासरे में हूँ। तू नू कह, देख, मैं तेरे तै पैंडा छुटाना चाहूँ, मैं फोन करण की टाल कर दूंगी, काम तो तू इसा ही करण लाग रहा है। पैंडा तो तू छुटा के चली गई। अरे कम तै कम बात तो होवै है, उनमें सबर कोनी के तेरे? सबर की के बात करे। मेरा नाम पाक गया के? कहूँ ना, काचे हूँ तो। के कहो था बाबू? अरे कुलदीप, के कहूँ था भाई? माँ कह थी बुलाओ है। हाँ, मैं नू कहूँ बेटा, या जगह खाली पड़ी है। किमे पीसे दे, कोई भैंस ले आऊँ भाई, के कोई बढ़िया गां ले आऊँ। तो बनानी भी तो पड़ेगी बाबू पहले, हाँ। इसमें केड़ा भैंस का, किमे छां तो बनानी पड़ेगी। अरे बेटा, के बात है? अरे वो एंगल तो पड़ी है भाई, और चार टेंट ले के घेर लेंगे, घर का धीणा हो जाएगा, खाण पीण बढ़िया मिल जाएगा भाई। गर्मी कितनी पड़ेगी नू बेरा बाबू, उन टीनां में तप जाएगी भैंस, किमे म्हारा खामखा डांगर ने भी। अरे किम्मे गर्मी कोनी पड़े, ये इतने पेड़ खड़े, इनकी छाया आ जाया करेगी उस टाइम ताईं तो। और रहेगी बात भाई, ना तो दूध बढ़िया मिले, ना घी बढ़िया मिले, और म्हारा चोखा खावड़ा है बेटा, तन्ने बेरा है। इस बात का तो मन्ने बेरा, मन्ने कोनी खावड़ा। तो वही तो कहूँ मैं। भावै तो कोनी बाजार आला, पानी मिला मिला दे। बेरा ना के दे, लासी ले आओ, वा भी इसी आओ। पहले के कहा दूध दिया, नू बोला 60 रुपये किलो में बढ़िया कोनी आओ, तो मैं बढ़ा दे, ले 65 रुपये किलो में बढ़िया दूध मिल जाए, बढ़ा दे 5 रुपये, कोई बात नहीं। बढ़िया हो। नहीं, मैं 60 रुपये में पानी पिया, 5 रुपये की बात है, बढ़ा दे, दूध दे तो। ठीक बात है। 65 रुपये में पानी आओ। कोनी बेटा, जी कोनी करे खाण पीण ने। हाँ, तो भाई बताओ, इसतै बढ़िया तो अपनी भैंस ले आवे बाबू। और? अरे, फिर थोड़ा बनवा ले, हाँ। कुलदीप। हाँ, माँ। के कहा है तेरा बाबू? बाबू तन्ने सुण दी उनके कहा, नू कहा भैंस ले आवांगे। सुणी है जब बता आई सूं। हाँ, तो नू कहा भैंस ले आवांगे, धीणा कौन करेगा? अरे तू रही, बोड़िया रही, मैं कर लूँगा थोड़ा बहुत। बावला हो जाएगा, मेरे बस का कोनी, अर बहू हाथ लगावे कोनी। अच्छा, खा बहुत लेगी चपर चपर फिर। खा सका है बालक, काम नहीं कर सकते। या के बात है माँ, काम कर लेगी, क्यों ना करेगी बता, खाओगी तो काम भी करेगी। बेटा, कहण में और करण में दिन रात का फर्क सै। अरे जिसने दूध मलाई चाहिएगा ना, वो आपे कर लेगा। रहेगी गोबर की बात, तू उठाई गेरेगी प्लाट में। मेरी बात सुन, ईब तो तू आड़े का पालक तोड़ ली, बैंगन तोड़ लिए, और लास्ट में यो लठ मेरा आवना सै, मेरा बस का कोनी। कर ले बात भाई, बोला काणी के ब्याह में रासे रासे वो काम कर रही है। माँ, करना तो ये बस, बस, मन्ने जोर लाओ, रहने दे। अरे बेटा। अच्छा काम है, खराब काम कोनी। रहने दे, धीणा हो जाएगा। नहीं होवेगा काम है, कहण में इसने तो लागे तू ना करिए माँ, तू ना करिए, बाबू कर लिया, मैं कर लूंगा। अरे कुलदीप छोटा था जब कोनी रखा करते के, ईब के बिगड़ गया अपना। और वो एक खावड़ा। हाथ है, गोबर ठा लेवेगा। ठा लेंगे ना, क्यों दूध काढ़ लेवेगा। काढ़ लेंगे, काढ़ कोनी है। मैं किते बात में जाऊंगा के, मैं कोनी करूंगा काम करने। ले, अच्छा। चल, चल, माँ, छोड़। चल, चल, माँ, सवेरे बदला हो जाओ। दुआ दी भैंस। वाह रे वाह, आगी बात मानने लायक जा है। बेगन करो सवेरे पहले। खाली जगह पड़ी है, लोग नू कहते, तेरे पे इतनी जगह है, भैंस भी ना रख सकता। भैंस नहीं तो गां ले आवांगे, गौ माता की सेवा भी हो जाएगी। तो कहूँ, दाम अपने जिसी चीज हो उसी दाम। ये है 1.5 साल में खत्म हो, पहले तो उसमें लेगी। हाँ। ठीक है, यो दे दो तो काम चलाना पड़ेगा। हाँ, काम चला ले तेरा, फिर कोई ले जाएंगे। और किमे नया सामान? और सारा नया ही नया चीज है। ये पाजेब लेके गई थी, देखियो झड़ गए इनके सारे घुंघरू ये तो। मैं क्या करूं, बता। उठा कर रुके मारना, ओड़े शॉपिंग करना रही। फिर जरूरत का सामान तो लिया ही जाएगा। लेगी भाई। अब तो तू बता के 10 का है। तो कौन सा 100 कोस दूर आई हूँ, यो घर रहा। 10 दिन ब्याह न होया, तो पहले शॉपिंग पड़न पड़ेगी पड़ोसियां, बता तू। काकी देखिए। वो बता के यार माँ ने कम से कम। ठीक सै, चलो, लो ये पन्नी में घाल दो। माँ। हाँ बेटा। के बात होगी, रोवे क्यों है? बस बेटा, मेरा भाई की याद आ गई थी। तेरा मामा ने 2 साल हो गए गया ने। ठीक सै माँ, नू रोवे ना, म्हारा भी जी दुखी पावे। चुप हो जा। तू किधर जा रही थी? कित्ते ना माँ, पेटीकोट लेण गई थी। तू ये कहती रहा करे, ये सूट ना पहरया कर, साड़ी पहरया कर। फिर साड़ी नू किस तरह पहर ल्यूं? तो काकी के गई थी पड़ोस में। तो बेटा बता के जानी चाहिए, नू मत ना जाया कर बिना बताए। तो माँ, मन्ने इसी कितनी देर होगी थी? 5 मिनट भी होई ना। मिनट तो चाहे 10 हो जावे बेटा, बता के तो जावे। कुलदीप छो मार्या था तने? माँ, उनकी तो नाक पे धरया रहे छो, मिल लिए वे दुकान में, और काकी आगे सुनाण लाग गए, न्यू थोड़ी होया करे। बेटा, बताना जरूरी सै बस। ठीक सै। आज की तो माफ कर दियो, अगर मैं कह दूंगी छोरा ने, बाकी आगे या गलती मत कर जाइए। ठीक सै, बता के जाऊंगी। चाय बना दूं? बना दे जा थोड़ी सी। हाँ, इब चुपे बैठा रहिए, बोलिए ना, इतने में घर के आ जाएंगे। हाँ, उसे दिन घर के आ गए थे तेरे तो, कै कै दिन में फोन लगा है। फिर टेम लागे जब तो करे ल्यूं हूँ। इब तो तन टेम लागे जद करे ना, वो भी तो टेम था, टेम काढ दी। तू एक ना मुंह सुजा के ना रहा कर, आई बात समझ में? मैं भूली कोनी तने। अरे तू भूली कोनी, बता किसी बात करण लाग री, मुंह ना सुजाऊं मैं? तै बहू बन गई किसी और की, मैं मुंह ना सुजाऊं? तो मजबूरी थी मेरी भी। अर तेरे तै कह्या करती ना कि मैं बढ़िया काम धंधा देख ले, जे किते नौकरी धंधा लाग गया और ना तू, तो तेरी बात कर ल्यूं और करने मैं। अरे या आदत है छोरियां की, मजबूरी कह दिया। अर आखिरी में जद उन्हें नू दिख जा ना, अच्छा पीसा आला मिला है इब तो। हाँ, बस कित्ते सीख्या है ये बात? जो होण लाग रही है वो बता रखा हूँ, ठीक है नी? क्यों? इब बहुत छो आवे तने, और जब मैं कह्या करती, जब तो मेरी बात भूंडी लाग्या करती। अच्छा, तने नू कोनी कही कदे मेरे घर खातर तू मेरे। तो के कह दूं घर क्यां ने, नू बता है? के कह दूं? हाँ माँ। कित कर रही है फोन? कित ना, माँ का फोन आ रहा था। ठीक सै माँ, फिर बात करूंगी मैं तेरे ते। ठीक। माँ का फोन आ रहा था। आए, माँ तो म्हारे भी सै, इसी के माँ होगी तेरी जो 24 घंटे तू फोन पे बतलाई जावे? माँ, कौन सा दिन बात कर ली 24 घंटे? और मेरी माँ की तबीयत खराब, हाल चाल तो बूझूंगी। बेटी, मैं तन्ने देखूं सूं, पेटीकोट ल्याण जावे, फोन पर बात करना, घर का काम कोनी दिखता? माँ, के ना करती घर का काम, कहो वो तो करे ल्यूं हूँ। बेटी, ठीक सै, कर ले काम, घणी ना बातां न चपराया करे। मेरे तो स्याणी कोनी, मेरी आधी उम्र होगी। तो माँ, मन्ने कर के दिया इसा, नू तो बता दो। इब अपनी माँ तै भी बात ना कर सकती के? ए, मैं तन्ने देखूं सूं। के देख लिया? तन्ने देखूं, तन्ने देखूं हूँ। सीधी सीधी बात कर ल्यो, बातां घुमाण लाग रे। आज मैं है ना, तेरा सुसरा तै बात करूंगी। ठीक सै माँ, इतनी बड्डी तो या बातें कोनी, राई का पहाड़ बनाण तै मतलब है थमने बस। साची कह दी तो आंख मां आंगली दे दी। देख जमाना। आए तो फूल सैं, झड़ां बहुत सैं, दवाई लेणी पड़ेगी इसकी। तो उरा लाग्या रही है। क्या हो गया? हाँ? ओ था के, इब मैं तो कहूंगी तो बालक फेर न्यू कहेंगे कि मम्मी शुरुआत कर रही है, थोड़ा बहुत बालकां का ना ध्यान रखा करे। तो किमे बात भी हुई होगी, बात तो बताओगी, नू रगड़ खाण लाग रही। पहले दिन तो वा खुद बाजार में जाके ना अपना किमे सामान ले आई। मन्ने कही तो न्यू बोली, मम्मी मैं पेटीकोट ले आई सूं। छोरा न जाण पाट गई, वो छो में आवैगा और सब तै पहले मेरे ऊपर आवैगा। और उस दिन गई, उस दिन छोरा ने भी टोकी थी, बाजार में एकली चली गई। और ईब 24 घंटे है ना फोन पर लागी रहा अपनी माँ तै। बेरा कोनी के बतलावै है के ना, कहूँ हूँ तो मेरे कहने पाड़न आवै सै। तो मैं के कहूँ स्याणी, या बात तो छोरा ने बता, मैं कहूँगा अच्छा लगूंगा के, नू बता दे ने। छोरा ने कह दूंगी, हाड्डां ने जांगड़ देवैगा। वो उनका काम सै, मैं किमे कोनी कहूँ ने, कित्ते फोन पे बात करो, कित्ते किमे करो, मैं के कहूँगा। बड्डा स्याणा आप सै, थोड़ी ही मैं कहूंगी, थोड़ी ही आप कहो। और जब छोरा तै बात पहुंच गई ना, तो घर में है ना, न्यू सोच ले, बात बढ़ जावेगी। तू कुलदीप ने बता दिए एक बार जरूर, ठीक सै? मैं बाद में बात करूंगा फिर कुलदीप तै। मन्ने तो डर लागे है छोरा तै, और आप कहियो मत ना। तेरे तै के समझाऊं, कितनी बार समझाऊं बता। अरे एक बार कुलदीप ने बता तो दिए, बताण में भी हर्जाना लागे है के? ये दिमाग हो रहा है मेरा नहीं बोड़िया का, 24 घंटे मैं देखूं फोन पर लागी रहे, छात पर चढ़ी। माँ बाप तो थोड़ी बहुत बात बतलाया रही है, तो 24 घंटे लागी रहे। इसकी माँ भी नरी फजूली लागी मन्ने तो। कुलदीप। हाँ माँ। बेटा, एक बात कह दूँ? काहे की मानेगी थोड़ी, कह दे, बूझण की बात सै कोई। कुलदीप, तू ध्यान दे ले बहू पे, तू इसने के सर पर चढ़ा रहा है? या 24 घंटे है ना, मन्ने नहीं जाण कित फोन मिलावे है। मेरे आगे तो माँ का नाम लेवे है, बाकी माँ का नहीं है। क्यों? थोड़ी सी आवाज सुनी है मन्ने, छोरा की आवाज आवे थी। किसी बात करे माँ? अपनी माँ तै बतलांदी होगी, और किस तै बतलावती, जब माँ तै कहे तो। वो मैं किमे कह जा दूंगी, बाकी मैं पूछ लूंगा, टेंशन ना ले, कड़ी कड़ी ना देखा है। ठीक सै? ठीक सै बेटा। कह दूँ रोटी राटी की मैं। जब तो बोली फोन दुआ दो, मन्ने फोन दुआ दो, ये विषय में बड़ी रही है। थोड़ी बहुत देर चला लूँ, घर का काम खत्म करके, के हो गया? एक बार कित जाके बैठ जाऊँ, अपना फोन में टाइम पास हो जा। गेट पे नू बोली के 24 घंटे फोन में लगी रह। तो फिर कौन सा जुल्म हो गया, नू बताओ? दूसरां के घर में बैठ के चुगली चाटे करे, उसते बढ़िया तो ठीक है, अपना घर में फोन चला ले। नू का फोन पे बात करे जा है, चला ले कोनी। एक बात बताओ, मेरी माँ तै बात कर लूँ, दो घड़ी राजी खुशी की पूछ लूँ, मेरी माँ का जी कोनी लाग रहा मेरे बिना। अरे तो फिर पूरा दिन बात करेगी के? पूरा दिन कौन बात करे है? फिर घर का काम कौन करे है? नू बता दियो। मेरे तो ठीक सै। माँ का के है? माँ तो सारा दिन बाहर हांडे जा, इब घर ना आओ तो फोन पर बात करता देख ले, तो उसका भाव तो सारे दिन बात करूँ हूँ। चल ठीक सै, तू माना थोड़ी है। ना, थम के कहना चाहो वो बता दियो। मैं के कहना चाहूँ, मन्ने कहूँ कम कर फोन थोड़ा, अपना ध्यान दे घर पर अपना। घर पे ध्यान दे रखा है मन्ने तो। माँ तो कह दिया करो, बाहर जाण की टाल कर देगी, मेरे धोरे बैठा करेगी, बतलावेगी। क्यों करूँगी फोना पे बात? ठीक सै, तू कोनी कह सके, मुंह मुड़ के रोली आ रही। के कह दूँ माँ तै? माँ तै तो बोलती ए सीधी सिर पर चढ़े है, ना नू देखती। अक इसे कितने एक दिन होए हैं ब्याह ने, और कोई 5-7 साल कोनी होगी मन्ने उरे रहती ने, जो सब चीज एडजस्ट कर लूँ। एक बात कह दी, उसकी 70 बात सुनाई तने मेरे ते ही। नू हो जांदा, नू हो जांदा। मैं कहना मतलब थोड़ा ध्यान दे ले घर पर भी, फोन फान छोड़ दे। सुनो, मन्ने तो कहने की जरूरत ना पड़ती, जब थम ए सीधे माँ ने जवाब दे दे और तो। मैं के कह दूँ? और आके उरे मेरे ते बूझे है। अरे माँ तब कही थी, माँ इसी किमे बात कोनी, थोड़ी बहुत तो बतलाया करे। ठीक। ना, माँ का तो नू हो गया बस, ब्याह दी थ्या दी, जमा रिश्ता खत्म कर लियो अगले ती, नू थोड़ी होया करे कोई। बातां तै पेट भरेगी के? कि मिला को टूक। ले आऊं। ले आऊं। सही कही किसी ने भाई। माथा एक बार लाई जा लुगाई का, पेंडा छोड़ दे, बात इतनी ऊपर तो ऊपर आवे। हेलो। के बात, आप तो फोन कोनी करना होता? तेरे ते कितनी बार कह रखी है, अक आगे तो चला के फोन ना करया कर। मैं इब अपने घर में कोनी, सासरे में हूँ। तो यो ही तो, सासरे में तने टाइम कोनी लागे के? मेरी बात सुन, वो इब लग ऑफिस भी ना गया, घर नै है, और जब देख ली ना तो किमे बड्डी कहानी हो जाएगी। तो उसकी बाट देखूं, ऑफिस जागा जद फोन करूं? अच्छा, या तो तू नू कह, देख मैं तेरे ते पैंडा छुटाना चाहूँ, मैं फोन करण की टाल कर दूंगी, काम तो तू इसा ही करण लाग रहा है। पैंडा तो तू छुटा के चली गई। अरे इब कम ते कम बात तो होवे है, उनमें सबर कोनी के तेरे? सबर की के बात करे, या भी बात तै कह के इतना सबर कर रहा जो मैं। ठीक सै, इब तू फोन काट दे एक बार, मन्ने काम है, और वो चला जा है, रोटी पानी खा के फिर मैं दोपहरी में खुद कर लूंगी। देखूंगा, करेगी के। अरे गुग्गा, कर लूंगी, पर तू फोन ना कर दिए, हाथ जोड़ूं तेरे आगे। मैं करूँगा, देख ले, टाइम पे फोन ना आया तो। ठीक सै। के करूँ मैं? फंस गई कती। अरे इनका भी सबका डाउट हो रहा है कि मेरे फोन चल रहे हैं सारे सारे दिन। के करूँ इब मैं? ठीक है, फोन करना पड़ेगा इसका धोरे दोपहरी में, फिर फोन खुड़का देगा यो। इसका कोई भरोसा नहीं है। किसका फोन था? किसे का ना। बात कर दी, आवाज आवै थी बाहर में। मैं किससे बात करूंगी? पागल हो रहे हो के? मैं तो बाल बाऊं थी। दिखाई फोन। ले, फोन के? फोन दिखाए वो। अच्छा लो, इतना भी भरोसा ना रहा के इब? इसमें सै कोनी कॉल डिटेल। तो और मैं के कह रही हूँ, मन्ने के नू कही है कि अपनी माँ ते बात करूँ थी, कि अपनी बेबे ती बात करूँ थी, मन्ने तो नू कही है किसे ते बात ना करूँ थी। हाँ, जब किसे ते बात ही नहीं करूँगी तो कॉल डिटेल कित तै आऊंगी? मैं पीछे था कमरे में। हे भगवान। मैंने आवाज सुनी है। मैं हूँ गुनगुनाऊँ थी, गाना गाऊँ थी। अच्छा, गाना में बात करना फर्क नहीं होता कि मैं? थमने ना सिर्फ शक करण का मतलब है, और यो शक का कीड़ा दिमाग में ना ल्याओ, इन चीजां तै रिश्ते खत्म हो जाए हैं। अरे तो इब्बे तो मैंने सुनी यार, इब्बे काल तो नहीं सी कम से कम बात करी तो। तो मैं नू कह रही, जब मैंने किसे तै बातें नहीं करी तो कॉल डिटेल कित तै आऊंगी, नू बता दो मेरे ती। चलो कोई बात नहीं, छोड़ दे। रोटी पैक है? हाँ, कर रखी है पैक। चल ठीक है, टिप्पण दे। ए प्रिया, ए तू सजी धजी सी हांडी जा, ये रसोई में ये बर्तन इकट्ठे करके ना मांज ले ना। माँ, थारे बेटे ते टिप्पण पकड़ाऊं, एक बार दे दूं, वो भी कम ही होगा। टिप्पण तो मैंने दे दिया। फिर ठीक सै, दे दिया तो। जा उन बर्तनां ने धो ले, इब पता लागी ना तो सांझ तक वो पड़े रहेंगे। माँ, चाहे मैं इब धो और चाहे सांझ ने, धोने तो मन्ने, और मेरे फोन तै थमने के दिक्कत है, वो बताओ ना। तू मेरे छोरे की बहू सै। फिर उस ढाल रखो ना, तो नौकरानी बनाने की किसने कही है? तो तन्ने काम कोनी दिखे बिना कही? तो मैं करूँ और खुद, चाहे वो मैं किसे टाइम करूँ, वो मेरा काम है। जब मैं कही होगी ना कुलदीप ने तेरे तै, अक काम कर ले, तू उसे की मान ले, मेरी ना मानती तो। हाँ, तो ये पूले तू ए तो फूकण लाग रही है, और कौन करे है? शर्म आओ थोड़ी बहुत, बेटे का सुख तो बसण कोन दे। ये बोलिए ना, जवाब तो सै ना। क्यों, गलती में आ गई? गलती में कोनी, शर्म आवणी चाहिए। तू बात किस तै करी है? तेरी सासू सूं मैं। सासू आले काम तो कोनी, सासू सै। काम कोनी सासू आले, बुलवा ले का जितनी। प्रिया। हाँ। के कहती? बातें ना करी किसे तै। फिर उसे बात की रामायण बना रहे हो? तुम देख ले, पकड़ फोन, पकड़। अरे फोन पकड़। देख लिया मन्ने। हैं? किसका है नंबर ये? मेरी एक सहेली है, उसका नंबर है। मेरी सहेली का नंबर। नाम है? सोनिया नाम है। और सोच ले बदली में। सोचना क्यों था? अरे और सोच ले, फिर थोड़ी देर में नाम बदलेगी तू उसका। मैं क्यों नाम बदलूंगी फिर? दीपक नाम है जिसका नंबर। ठीक, इसका एड्रेस भी काढ दिया मैंने। जब मैं कॉल डिटेल कढवा सकूँ ना, तो सब किमे कढवा सकूँ। तो दीपक उसका घर आला है, के बेरा आपके घर आले का नाम ले राखी हो सिम। मन्ने उस बात तै के मतलब है, मन्ने तो उससे बात करण तै मतलब है बस। उसका नाम पै सिम है ना, उसका ब्याह कोनी हो रहा। और बता, और भी किमे बचगी? तो जी, झूठ बचगी के? अपने देवर का नाम ले राखी होगी। मेरे तै ये सवाल जवाब क्यों करण लाग रहे हो थम? चल ठीक है, कितनी देर बात करी? हो जाए 5-7 मिनट, 10 मिनट पूरे दिन में बस। डेली बात हो रही इसतै? हाँ, तो बात तो डेली हो है, पर अच्छा, पूरे पूरे दिन? ये भी झूठ बोलेगी मतलब, ये भी? और कितनी झूठ बोल सका? मैं झूठ ना बोल रही, सच कहूँ। ये सच है क्या? तेरा आँखां स्यामी मन्ने धर राख्या है कॉल डिटेल। अरे भी मेरे ते कह है कि सच बोलूं? तो मैं बताण तो लाग रही, मेरी सहेली का फोन है, झूठ थोड़ी बोल रही हूँ। इसके घरां ले चालूं तन्ने? चल आ जा। किसी बात करो तुम? क्यों? के बात होगी? तेरी सहेली है ना, तो चल। चल, तेरी सहेली तो, कड़े दिक्कत आ रही है? आजा, आजा। हैं? चल। मेरे तै गलती होगी। वो कॉलेज फ्रेंड है यो, पर मन्ने इसके साथ किमे गलत बात ना करी बस। ये किस तरह हो गया तेरा फ्रेंड यो? ये फ्रेंड हो गया तेरा, सच्चाई का बेरा पाट गया तो। के कमी छोड़ दी थी मैंने? हैं? प्यार कोनी करा तेरे ते? हैं? कितना प्यार करा पाछे भी? मेरी गलती होगी, आगे तै कदे फोन ना करूं, माफ कर दो मन्ने। आगे तो गलती जब करेगी ना, जब मैं मौका दूंगा तन्ने। ये बाबा साथ कोनी रहा। किसी बात करो तम, वो जबरदस्ती पीछे पड़ रहा था और मैं क्या करती? क्यों? तन्ने कोनी बेरा? नू ना, मेरी बात सुनो, सुनो ना मेरी बात, एक बार मेरी बात सुन लो। क्या रह गया सुनना? मैं कसम खाऊं, आगे तै कदे फोन ना करूं, फोन रखण की भी टाल कर दूंगी। नू ना करो, होगी गलती। गलती है? तन्ने एक बार सोची, मैं तेरे कितना प्यार करूं, उसके बाद भी क्यों? के कोई मैं, तू जा, ठीक है? मन्ने माफ कर दो, सच्ची। आज के बाद उसतै कोई कांटेक्ट ना रखूं। और मेरी आखिरी गलती थी यार। मन्ने उम्मीद कोनी थी तेरे तै। कोई ना, तू जा काम कर ले। ना, पहले आप माफ करो। मैं सच कहूँ, मेरा यकीन करो, आगे तै कदे कोई गलती ना करूँ। बस इबका माफ कर दो। ठीक है। जा, कर दी माफ। के प्योद सी पाड़न लाग रह्या सै? अरे बीज गेरा था मन्ने बताऊआ का, वो अड़ंगा हो रहा, पाड़ दूं मैं, हाँ। मैं न्यू कह री सूं। हाँ। कुलदीप ने तेरे तै रुपये दे दिए ना, न्यू कह रहा था कि बाबू भैंस का किमे ले आवेगा, ले आवेगा। हाँ, दे तो दिए, लेकिन देख के आ, दो तीन जगह बढ़िया भैंस कोनी मिली। एक गां बताई है, तो हम बात बन गई तो ले आऊंगा। बात सुन ले। हाँ। काम तन्ने करना पड़ेगा। सारा काम मेरे पे होगा? मेरे तै होए ना। अच्छा, खा की डाल देगी फिर, देखो हाँ, घी लिए, दूध लिए, तन्ने मैं बताऊंगा फिर। घी दूध तो दूर सै, जिस ज्यू गर्मी पड़ेगी ना, जिस ज्यू पसीना आवेगा, मन्ने कित खाणा सै घी दूध। अच्छा। मैं तो एक कटोरी लस्सी ले लूंगी, वा ए बहुत सै। क्यों ले लेगी लस्सी? काम ना करेगी तो कौन लस्सी देगा? ओ, लस्सी की भी टाल मार दूंगी, काम कर लिए सारा। अरे मेरा और कदे ताश बजा के बैठे। मेरा कहने का के मतलब है, समझी? दोनों मिल बांट के कर लेंगे, और बढ़िया करेगी तो कर लेगी ना, आप ही तो कम से कम कर सका। हाँ। तेरे लाग रहा है यो फागण का होमावा, और ल्यावेगा ना भैंस और काढ़ेगा जो जान पाटेगी। सारी गर्मी मौज हो जाएगी, लासी मांग मांग पी जाओ ढोलने की। सुन की, पीसे ही पीसे ले जा है, नरा पानी घाल की जा है। बहू तो खाण की सै, काम करण की कोई नी। और बोलांगे ना तो पाड़ पाड़ के आवेंगी। पहले ही ध्यान में ले लिए, मैं ठीक कह री हूँ। तो अपने के गोडे टूट गए कती है? किसी बात करने लाग रही, बस हाथ पैर चल रहे हैं भगवान की दया से, और थोड़ा बहुत काम करते रहोगे ना तो फिर भी ठीक रहोगे, कोई बीमारी लोगों को नहीं आओगी। ठीक सै, मैं इतना तो कर दूंगी, पाटली धर के नै धार काढ़ दूंगी भैंस की। तू गोबर गिरवा दिए और पाथ आइए, बस यो काम कर लिए, धार धुर मैं आपे काढ़ दूंगा। गोबर आप गेरेगा और पाथना मन्ने सै। तन्ने शर्म आवे है, गली में गोबर लेके जाऊं, के कहेंगी लुगाई? तू खुद दे सोच लिए फिर। वो तो सारा करवावेगा मेरे धोरै। करवावेगा, इब के बिगड़ रहा तेरा? धड़ी राशन खा जा रोज। सारे बाजार खत्म हो लिए के? यो उजाड़ में तन्ने एक पार्क पाया बुलाण ने। घर तै उरा तक आ गई, वा ए बहुत बड्डी बात है। बाजार बेरा कितनी दूर पड़े है। अच्छा, तो घर नै ना आ जाऊं और तेरे। तो घर नै तो आणा ही था तन्ने, फिर तन्ने तो किसी और की बहू बनना था ना। ठीक सै, इब उन बातां लेके बैठा रहेगा के? ये पूरा मिले है तो और भी लड़ाई करेगा के? नू बता दे। बता। के बताऊं, कॉल डिटेल निकलवा लिया है वो सारी। मन्ने के बेरा था सिम उस्से का नाम है। तो फिर डरे क्यों है? डरूं भी ना। अरे तो डर किस बात का? तन्ने ब्याह करण की कह राखी है मेरे तै। तेरे तै तो कह राखी है, पर उनने तो ना बेरा इस चीज का। तो उनने आज बेरा पाट गया, आगे भी बेरा पाट रहे, तुम्हें दिक्कत होगी? मैंने तो गलती मान ली थी, कह दी थी, अक आगे तै कद्दे फोन ना करूं। आज बेरा पाट गया। तो सही करया, अगले ने शक कोनी रहेगा इब। इब आगे तै फोन ना करिए, बात या है। ले जद्दे ठा अर फोन कर दे है। देख, टेम पर मेरे धोरै फोन आ गया ना, तो मैं कोनी करूँ। मेरी बात सुन, ये मैं रोज रोज टेम ना काढूं कि डेली डेली अलग तै टाइम काढूं, हाँ, दीपक धोरै फोन करना है, समझ्या? तो यार, तै भी तो या बात समझे है, तेरा फोन ना हो ना, तो जी दुखी पाण लाग जा मेरा। नू थोड़ी होया करे दीपक, इब तू नू भी तो देख, मैं रह कित रही हूँ, सौ ढाल के बंधन है मेरे ऊपर, कोनी कर सकती इब बात। तो 24 घंटा में थोड़ा भी टाइम कोनी मेरे खातर? तो कहण तो लाग रही, 5-7 दिन में कर लिया करूंगी, डेली बात ना हो, पर जै इब के बेरा लाग गया ना, तो फोन ही खोस लेगा, और फिर हमेशा खातर भी तो बात होनी बंद हो जाएंगी। 5-7 दिन, तन्ने तो कह दिया आराम तै, नू बेरा कुकर लिकड़ेंगे। अच्छा, और मेरे? तै तो तेरा के है, ससुराल में है। मेरी बात सुन, जै उस घर में मैं इतनी ए खुश हूँ ना, तो तेरे धोरै फोन भी ना करूँ ब्याह पाछे। मन्ने तो इसा लागे तू उड़ै घणी खुश हो रही है, मेरा ही दिल राखण खातर कर ले कदे कदे। हाँ, घणी खुश हूँ। मन्ने तेरे तै कोई स्वार्थ कोनी, जो तेरा दिल राखण खातर मैं फॉर्मेलिटी करूँगी। तो बस मन्ने आखिरी बात या बता दे, ब्याह कद करे है? जल्दी ए करांगे, बस थोड़ा घर का माहौल ठीक हो जा है। और वो भी नुए मुंह सुजाए राखे है, इब तक भी ढंग तै बात ना करता। तो खुद सोच, जल्दी जल्दी कहते कितने दिन हो गए तन्ने? तो हथेली पर सरसम हरी कोनी होया करे। बेरा मन्ने इन चीजा का, फिर खुद भी तो थोड़ा पां ठा ले। ठीक सै, ये मैं चल लूँ हूँ, ना वा बुड्ढी फेर पूले फूक देगी, फेर लठ बाजेंगे। तो छोड़ आऊँ मैं तन्ने उड़ै ताईं? ना ना, मैं खुद ही चली जाऊंगी, रहण दे, खामखा कोई देख लेगा। सही सै, सारे टाइम बदल जा है, नहीं तो पहली कहा करती, लेण भी आ जाइए, छोड़ भी जाइए। तो पहले की बात और थी, अर इब की बात और है। तो ठीक सै, तो जा इब, कदे बात आ जा तेरे पे की। ठीक सै, ध्यान रखिए। तू भी ध्यान रखिए। फ्रिज कती न्यू सड़न लाग रहा है, न्यू नी अगले रात इसमें कपड़ा मार दूं। हाँ भाई। प्रिया कड़ै गई? भाई बेरा ना, एक साड़ी लेके नै गई सै अर बोली मैं बाजार में जाऊं सूं। किमे बाजार का काम है, मन्ने बता दे, मैं कह रहा हूँ तकड़ा कांड की बात नहीं, तू चली जा मारे, उन्ने क्यों भेजा रे? तो रोला के सै, बता के ही ना जावे, वो भी मन्ने देख ली, मैं पाछे तै बोल पड़ी उसने। फिर बता इसा के बाजार में जाऊं सूं। नाट जावां तो उड़का देना उन्हें घरां रे, न्यू किमे काम हो ना बता दे कुलदीप, फिर देना बाजार काम तेरा। अरे धमका तो दूंगी, तेरे तो डर लागे कदे तू मन्ने ना कह दे। मैं के कहूँ माँ, तन्ने कमाल करे, मन्ने कदे किमे कही तै? न्यू तो मैं ना कहती, क्यों मेरे सूं ही तो तू बोल्या ना है। अर बहू ना मैं कहन लाग जाऊंगी तो एक दिन ना एक दिन तो वा तन्ने किमे कह कू के ना मेरे तो जवाब दिवावेगी। मैं किते जवाब ना दूँ माँ, तन्ने टेंशन ना ले, ठीक सै? अर वा आ जा ना, उन्हें कह दिए, ऊपर चली जाएगी। आ गए आप? मैं तो किधर होगी? इतनी जल्दी किस तरह फिर आज? और बताई भी ना फोन करके। क्यों? बताने कौन सी बात है इसमें? फिर भी। ऑफिस जल्दी छूट के आ गया। अच्छा। बाजार में क्यों गई थी? वो साड़ी फॉल लगानी दे के आई थी, मन्ने तो टेम लगता ना, और ना माँ पे लगाई जांदी। क्यों? टेम ने क्या करे तू? बकरियां बातें लावा। बस न्यू है, कोनी बैठा जांदा इतनी देर। फॉल लगाण में घणा ही टेम लाग जाए, फिर ना मन्ने सुथरा लगाना आता, तो मैं बाजार में दे आई। हाँ, जोर पड़े ना काम करने में, बाजार में अपना पैसे देने, अपना आप जा काम है लेना जी। सही है। रोटी खा ली आके? कड़े खा ली, मैं देखण रहा बाट, आधा पौना घंटा हो गया, मैं आया जा। रोटी तो माँ पे भी घलवा लो। और माँ लेट रही थी, मैं क्या ठाई, मैं आया जा, मैं हाँ थोड़ी बहुत देर में। के पहाड़ थोड़ी तुड़वाना था, रोटी तो घाल के देनी थी। तेरे खातर किमे कोनी, तेरे खातर तो सब किमे पहाड़ लागे। तो घाल ले तू। घाल ले तू। बता के जाकर बाजार में जाना तो मन्ने दे दे, मैं गेर दूंगा फॉल लागनी तो। अच्छा, थम दे के आते साड़ी फॉल लगानी है? क्यों? नट जावां हो? ठीक सै, आगे तो कौन लावा? उन्हें पैसा का मतलब है, ठीक? कोई गेर के आवसी। तो भी मैं तो माँ तै कह के गई थी, बिना बताए थोड़ी गई थी। मेरे तो बता सका है, हाँ, मैं लगदा हूँ, कौन लगदा? जब घर में थे ही ना, तो पहले तो माँ तै बताऊं, फिर फोन करके थारे तै अलग तै बताऊं। अलग तै क्यों बताओ, फोन करने में क्या लगा है? तो क्या हो गया, जब माँ तै मैंने कह दी थी, माँ बोली भी ठीक सै जा, चली जा, फिर के गुनाह कर दिया? रिचार्ज होगा फोन में। हे भगवान। ये कितना ठा कहण में कि मैं बाजार में जाऊँ हूँ, के बिजली पड़ेगी? एक बात बताओ, सारा दिन थम घर तै बाहर रहो, कदे किते जाते होगे, कदे किते। मेरे तै फोन कर करके पूछो कि मैं उड़ा जाऊँ कि नहीं जाऊँ, मन्ने उड़ा काम है, जाऊँ कि नहीं जाऊँ। ऑफिस का काम हो तो उड़ा बता के जाऊँगा, के बताऊँगा तने? तो घर का काम था तो माँ तै पूछ लिया, घर में बड्डी माँ होगी। ठीक सै, तो क्यों दिमाग खराब करे खामा, जा ले रोटी। के बात है, सातवां दिन है का आठवां दिन आज है? फिर क्या हो गया, तो टाइम मिला तो कर लिया ना फोन। अब ऑफिस टाइम मिला, टाइम काढ़या नहीं तन्ने भी। कोनी लाग्या टाइम, समझा कर। तन्ने बताई तो थी घर का माहौल के हो रहा है। समझदा समझदा ने इतने महीने काट दिए, बेरा ना पागल बनावे कि मेरा किमे चाव भी है। बस, इब घणा टाइम कोनी, इब तावले आपां ब्याह कर ल्यांगे। या ही सुणन लाग रहा हूँ मैं तो, बेरा ना कद होगा वो दिन। हे भगवान, क्यों इतनी टेंशन ले रहा है, जब मैंने कह दी तेरे तै कि हाँ ब्याह करांगे। मन्ने इसा लागे तू अपना बसा के बड़ी राजी हो रही है, बस नू सोचा पैंडा छुट्टा इस तै मैं इस घर में कती भी खुश ना हूँ, के राजी हो रही हूँ बसा के। लागदा क्यों कोनी फिर मन्ने इसा खुश ना तू। तन्ने बेरा है, पूरा दिन याद करे जाऊँ तन्ने, चाहे मैं काम करूँ, वो धोरे रहना, तो भी तेरी याद आए जा है। मेरी याद आवे, लेकिन नू याद कोनी आवे, ले भी फोन कर लूँ, अगले ने भी याद आंदी होगी। हे भगवान, क्यों बातां बढ़ान लाग रहा है? इब देख, टेम मिला तो मैंने कर लिया ना फोन। खूब टेम मिला। तू नू सोच, 5-7 दिन बाद तो टेम मिला है फोन करण का। कम से कम दो राजी बात ही कर ले। तो नू ही हंस के बतला ले। इब भी तू लड़ाई करण लाग रहा है। उस दिन पार्क में मिली तो भी तू लड़ाई ए करे था। उस दिन भी मैंने बात इतनी मुश्किल तै समेटी। आंदे ए बूझण लाग गया, बाजार में के करण गई थी। इब के कहूँ? तो मेरी बात सुन ले, लड़ाई कोनी करदा मैं, दुख हो मेरा। अरे उन्हें नू ही करी गई ना, तो किसे दिन इसा नहीं हो कि मैं फोन ठाणा ही ना रहूँ। तू ऐसा काम ना करती है, ठीक है? जितना सीरियस तू ले रहा है ना अपने रिश्ते ने, उतनी ही सीरियस मैं भी हूँ। दिखे है सीरियस। ठीक सै, तेरी बात खत्म ना हो, किम्मे हो चाहे। खत्म होगी, काट दे फोन। मेरी बात तो सुन। काट दिया। यो भी समझे कोनी, बेरा ना के हो रहा है इसका भी। और बतला ले, क्यों काट दिया? आप उरे किस तरह? क्यों? ऊपर तो आया था, मन्ने कह रहा तू बात करने लग रही। चला जाऊं उल्टा, कर ले बात। ना, सुनो। ये क्या क्या सुनन दे? ये भी किमे क्या सुनन दे? हैं? सुनो। एक बार। हाथ हटा। हाथ लाने की जरूरत कोनी मेरे। एक बार। बार मेरी बात मैं कहूँ, हाथ छोड़ मेरा, हाथ छोड़ पहले। ना, ना छोड़ूं। एक बार मेरी हाथ छोड़, मैं कहूँ, हाथ छोड़। ना। सुनी थी ना पिछली बार तेरी बात? सुनी थी ना? सुनी थी ना? कोनी सुनी? इब के है? इब के है नया बहाना? हैं? के नया बहाना है? है के किमे? वो शर्म हो ना, चली जा, आंखां दूर हो जा। मैं कित जाऊंगी, नू बताओ मेरे ते। तमने तो कह दी लिकड़ जा घर ते। हाथ छोड़ दे, मन्ने इस बात का मतलब कोनी, ठीक है? ज्यादा ना ढिंढोरा दिखाण की जरूरत ना है। अगर तमने मतलब ना है ना, तो मतलब मन्ने भी ना है। तमने सर जाएगा ना मेरे बिना, तो मन्ने भी सर जाएगा। कोई जरूरत कोनी मन्ने भी। ठीक है, सर जाएगा तो। ठीक सै तो जा रही हूँ मैं, अर कदे आऊँ भी कोनी उल्टी, कदे नू सोचते हो अक वापस आ जाएगी। कदे ना बड़ूं बस इस घर में। ठीक है, मत बड़िए, जा। कोनी मन्ने भी किसे की जरूरत। हाँ, मैं तो खुद इस दिन की बाट देखूं थी, कदे इस घर ते लिकड़ूं। हाँ बोल, इब के आ गया? आया किमे कोनी, कित है तू, नू बता पहले। कित रहा करूँ मैं, तन्ने कोनी बेरा? ठीक सै तो उड़े पार्क में आ जा, अर मैं तेरी गैल चालूंगी। एकदम तो पार्क में, इब के बात होगी? मैं इब बतलाऊं थी तेरी गैल, तो उसने सारी बात सुन ली और हाथ पकड़ के घर ते बाहर काढ दी। तो? तो के, बस इब ब्याह करांगे आप ही। और तेरे भी घणे दिन ते लाग रही थी ना कि ब्याह ना करती तू, ब्याह ना करती। चल, अरे तो आज कोर्ट में। मेरा तो ब्याह सै 4 दिन पाछे। तू पागल हो रहा है के? पागल के बनाना होता, मैं तो टाइम पास कर रहा था, तू ही सीरियस ले रही है। तू है ना जबान संभाल के बोल, तेरी वजह ते मैंने अपना बसा बसाया घर उजाड़ दिया। आई बात समझ में? अरे तो तन्ने जिद मेरे ती बताई थी कि मैं घर बसाऊं हूँ, जिद मैं सीरियस था। मन्ने ना बेरा, तू आके मिल मेरे ते। मन्ने इतना टाइम कोनी। दीपक, मैं घर भी छोड़ के आ गई तेरी वजह ते, इब मैं कित जाऊंगी, नू बता। मन्ने के बेरा कित जागी। ठीक सै तो तेरे घर ना आऊं, सीधी उड़े ही बात करूं मैं। तन्ने इसे बात का ज्ञान कोनी, घर घर चेंज हो गया मेरा। दीपक, एक बार फेर सोच ले तू। सोच लिया, सही बताऊं तो यो नंबर भी मन्ने नू ही ले राख्या था, मखा टाइम पास हो इतना कर लूं, यो भी चेंज हो जाएगा कल। तन्ने तो टाइम पास करया था, पर मन्ने तो तेरे ते प्यार करया था ना। जद तई ब्याहली ना बनी थी, मन्ने भी प्यार करया था। हाँ, फिर ब्याह के बाद फोन करया करता दिन रात, फोन ना करती तो भी छो में आया करता, वो टाइम पास ही था के? किमे सोच ले, इब तो तेरा घर आला है ना, उसते दे प्यार।